बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जीअं त ही गाजी खुआवड़ जी जेके शाखूं आहिनि, मंगियो शाख, खुआवड़ शाख जा मनाज़िर आहिनि। असां सीनियर साहब ही गॾु असां सां रिपोर्टिंग दौरान सो हिन खां हाल वाल पुछंदासीं त ही मई महीने जो जेको आख़िरी हफ़्तो आहे ऐं हींअर ताईं पाणी न पहुची सघियो आहे। मां हिकिड़ो सुवालु कंदुमि बादशाह जान खां त जेको दरिया जा ॿ हिसा असां वटि सॼा वेंदा आहिनि, हिकिड़ा केनाल आहिनि खॿे पासे, ॿिया सॼे पासे केनाल आहिनि। ऐं खोट जे हवाले सां इहो पुछंदासीं त खोट सिर्फ़ु राइस केनाल जे लाइ आहे या सभिनीनि जे लाइ आहे जेके केनाल्स आहिनि? सो हिन में थोरो असांखे डीपली आगाह कजो, शुरूआति सखर खां कजो, पोइ हेठि अचो, महिरबानी अव्हांजी। असल में त गिलशेर जेके आहिनि मथियां नारायण कागाना वारी तरफ़ या जेके सो गिलगित बल्तिस्तान या आज़ाद कश्मीर वारे पासे खां उन्हनि पिघलणु थोरो वक़्त खां बाद में शुरू कयो आहे, लेकिन हाणे त उहे पिघलजी चुका आहिनि। जॾहिं त जेको आहे सो ॿ टे डैम जेके ठहियल आहिनि मथे पंजाब में, ख़ैबर पख्तूनख्वा में, उहे जेके डैम ठहियल आहिनि उन्हनि जो पाणी किथे पियो वञे, उहो पाणी अञा ताईं न रखियो आहे। त उहो जेको आहे सो पंजाब इस्तेमालु करे पियो या किथे किथे ख़ैबर पख्तूनख्वा जी जेका सो आवाम खे ॾिनो पियो वञे। इहा हक़ीक़त मञबी त असांजा जेके सिंध जा हुकुमरान आहिनि, जेको वज़ीर आला हुजे या वज़ीर आला जी सॼी कैबिनेट हुजे, उहा सुस्त आहे, उहा कायल आहे, उहा पंहिंजे हक़नि लाइ कोन थी आवाम लाइ पतोड़े। जेकर ॻाल्हि कंदासीं पंजाबी बज़ार भली क़ौम परस्ती जो नालो न आणनि, भली पंजाबी हींअर जेके सो क़ौमनि जे जेके सो 5 क़ौमनि वारी क़ौम सॾी ईंदी आहे, जंहिंजो नालो बि आहे पंजाब 5 दरियानि वारी क़ौम। यानी कि उते मुकमल को पंजाबी कोन्हे, उते मुकमल को सराइकी कोन्हे, उते मुकमल को सिंधी कोन्हे, मुकमल को जेके उते पठान आहिनि। उते माना हदूं विरहायल आहिनि। जे डिवीज़न ते तव्हांखे पंजाबी मिलंदा हिकिड़ी डिवीज़न ते, त ॿी ते तव्हांखे सराइकी मिलंदा, वरी उन खां पोइ जेके सो तव्हांखे मुख़्तलिफ़ क़ौमनि जा माण्हू, हुन जा लबो लहजा अलॻि मिलंदा। पर जेके सरहदी रथाबंदी जे हवाले सां ॻाल्हि कंदा, जेको जंहिं महिल पंजाब जो नालो अची थो वञे न, पोइ तमामु तर पंजाबी मिनिस्टर हुजनि, वज़ीर आज़म खां वेंदे सदर ताईं, या जेके बि ब्यूरोक्रेसी हुजे या खणी कुझु हिसास इदारनि जा माण्हू हुजनि, उहे माना पंहिंजे पंजाब खे सैरियाब करण में ऐं सरसब्ज़ करण में कोशिशि आहिनि। ऐं उन्हनि हमेशह पाणी सिंध जे ते ई जेको सो धाड़ो हयो आहे। अच्छा मादर साहब जी ॻाल्हि मां कटींदुसि त जेकॾहिं पंजाब त खाए थो, छो जो मुंड ते वेठो आहे। असां वटि जीअं बासर वॾेरा वग़ैरह हिते मौजूदु आहिनि ऐं मुंड ते तो पाणी जेको सो हड़प करे था वञनि, सॼो खणी था वञनि। छा असांजी सिंध जी जेका सूरत हाल आहे, सखर खां जेका पोज़ीशन आहे उहा लेफ्ट ऐं राइट में रहियल आहे, त लेफ्ट जा जेके केनाल्स आहिनि उहे पीअनि था ऐं राइट वारा आहिनि। इन्हनि ते थोरो तबसरो डीपली असांखे ॿुधाइजो, आगाह कजो। अच्छा, मां इन ते चवां पियो पंजाब में, त पंजाब खे असां छॾे करे हाणे असां सिंध ते अचूं था। सिंध में तव्हांखे सैयद खुर्शीद शाह जूं जेके सो खाबी धुर दरिया वारे पासे खां तव्हांखे खुर्शीद शाह जूं ज़मीनूं मिलंदियूं, या ईअं खणी चऊं त नासिर शाह जूं ज़मीनूं, इम्तियाज़ शेख जूं ज़मीनूं, या हेॾे हुते चऊं त ज़रदारी जी ज़मीन हुजे, या हिते ठटे जे ज़मीनदारनि जूं ज़मीन हुजे, जेके MPA MNA आहिनि, हसन अली ज़रदारी जूं, उन लाइ पाणी छिकियो थो वञे, कायो थो वञे। ऐं अलमियो इहो आहे त सैयद मुराद अली शाह कुझु ॾींहं पहिरीं बयानु ॾिनो त मूं जहिड़े बासर जूं बनियूं बि ज़रई पाणी जे लाइ माना ईअं खणी चऊं त सुकी ठोठ थी वञनि, जो उन्हनि खे पाणी न पियो मिले, फुटी जो फसल हुजे या उन मौजूदा मौसम जे हवाले सां फसल सुकी वियो आहे। माना मक़सदु चवण जो त जे हू दादू केनाल 11 महीना वेंदो हुयो रेस केनाल खां निकिरी करे, त साईं मुराद अली शाह खे इहा दाऊं करणियूं पियूं त जेको आहे सो मूं वटि जेको आहे सो अञा ताईं पाणी नथो अचे। जेकर पाणी अची बि वेंदो न, इहो साॻियो ई साईं मुराद अली शाह खे मिलंदो, खुर्शीद शाह खे मिलंदो, मंज़ूर वसाण खे मिलंदो, पीर पगारे वारनि खे मिलंदा, या दरदारी जेके ज़मीनूं या हुननि जे माण्हुनि खे मिलंदो। बाक़ी हिन पासे वारा जेकर MPA MNA जो ऐं वज़ीर मिनिस्टरनि जो जे छेद कंदासीं न, त असां वारा MPA MNA अञा कमज़ोर आहिनि। पोइ खणी असांजा मीर पीर नवाब सरदार हुजनि, उहे पाणी पंहिंजी आवाम खे वठी कोन था अचनि। ॻाल्हि सिधी आहे, जेकर तव्हां MPA खे चओ, MNA खे चओ त जेके उहे तव्हांखे पाणी वठी कोन ईंदा, रुॻो ठला हवाल करे ईंदा, गेदनी करे ईंदा। हा, हिकु दफ़ो तव्हांखे आबाशी जो सेक्रेटरी वठी अची ज़रूरु हाणे ॾींदा, हाणे हिन सां तव्हां कन मट कयो। बाक़ी अहिड़ो को ॿियो को ख़ासि पाणी ज़रिए जे हवाले सां प्लानिंग कोन करे ॾींदा आहिनि। सो जेकर जेतिरियूं बि दाऊं कयूं घटि, पर गुज़िरियल साल जी भेट में त असांजी मंगियो शाख, खुआड़ शाख या मीरवा समेत तमामु जेके शाखूं उते पाणी कोन पहुतो, ऐं उते आबादकारनि खे किरोड़े रुपयनि जो नुक़सानु पियो। न सिर्फ़ु सारियाले फसल जो नुक़सानु पियो, पर उन जे हवाले सां ज़मीनुनि खे पाणी न मिलण करे कणिक जे फसल खे बि तमामु घणो नुक़सानु पियो, जंहिं ते अगरि जेतिरी बि दाह कजे उहा घटि आहे। पर अगरि मां हिकिड़ी ॻाल्हि
ॻाल्हि कयां हींअर बि मंगियो शाख हुजे आख़िरी ॻाल्हि करे मां पंहिंजो टाइम पूरो कयां जेकर हाणे बि मां अगरि दावा सां चवां थो हीअ असां वारी एरिया मंगियो शाख कुआड़ शाख सॾिबी आहे जेका पुछड़ी में टोड़ी सॾिबी आहे जे हिते बि असांजे सरदार खान चांडियो MPL जी बनी हुजे न टोड़ी खां तक़रीबन 50 किलोमीटर परे नादर खान मंगसी जे माण्हू जी बनी हुजे या हुनजे कंहिं सेक्रेटरी जी बनी हुजे न ॿाहिरों ई शाख वहंदी या मंगियो शाख हुजे कुआड़ शाख हुजे मीरवा हुजे या धामरा हुजे हिकु पल लाइ बि पाणी ख़तमु थिए न तव्हां जेका वणियो सो असां सां कजो न त पोइ तव्हांखे असां इहो ॿुधायूं था त तव्हां हिकु रुगो साईं जन खे सिर्फ़ु 100 जरेब को हुजे या अगरि हू वठनि या किथां लीज ते खणी अचनि उहो त हाणे इलाइक़े वासि में भर पासे वारनि माण्हुनि सां आज़ार त ज़रूरु थींदो पर जेका हुननि खे पाणी ईअं मिलंदो जेको आहे तव्हांखे ॿाहिरों ई शाख ॼण रेस किनाल जो वहंदड़ पाणी जे हवाले सां ॾेख ॾी। महिरबानी बादशाह जान।